सरगुजा म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह गांव चलो अभियान के तहत गांव-गांव में लोगन मन ल करत हवे संपर्क। सरगुजा जिला के उदयपुर इलाका म भाजपा कार्यकर्ता मन प्रधानमंत्री डहार ले शुरू करे गे गांव चलो घर चलो अभियान में लगातार गांव-गांव जाके महिला पुरुष मन से संपर्क करत हें। ए काम में स्थानीय भाजपा पदाधिकारी सौरभ अग्रवाल, कल्पना भदौरिया, प्रमिला पोर्ते और अभय वर्मा समेत दूसर कार्यकर्ता मन लगातार आंगनबाड़ी और ग्रामीण क्षेत्र में जाके महिला मन ला महतारी वंदन योजना के जानकारी देवत हें। एक भी महिला हितग्राही यदि कहीं योजना के से छूट गए हे, तो ओकर फॉर्म कार्यकर्ता मन खुद भर के पंचायत और आंगनबाड़ी केंद्र म जमा करावत हें। बताया गया है कि भाजपा कार्यकर्ता मन ला इस लक्ष्य में जाके महिला पुरुष मतदाता मन से संपर्क करना है और केंद्र सरकार के कल्याणकारी विकास योजना के बारे में विस्तार से जानकारी देना है। एकर बर लगातार उहाँ जागरूकता शिविर भी लगाए जात हे। उहें दीवार में लेखन के जरिए भी महतारी वंदन योजना, पीएम आवास योजना, उज्ज्वला योजना, नल जल अभियान समेत अलग-अलग कल्याणकारी योजना के जानकारी गांव के महिला और पुरुष मन ला दिए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।